जय राधे राधा राधे। राधा हरे कृष्ण। नाम जपना मेरा एक यही सपना। नाली तो राधा कथा बोलो राधा देखी। नाम हरे कृष्ण। जपना जय राधा कमन। मेरा एक बोलो कृष्ण यही कृष्ण। सपना। अब जय क्या राधे राधे। तरसाना जय है, राधे राधे। राधा प्यारा नाम जप करो, बरसाना है, তোমরা মুক্তি পাবে। प्यारा 1 কোটি বার রাধা নাম জপ করতে হয় না, একবার জপ করলেই 1 राधा কোটি কৃষ্ণ राधा নামের ফল হয়। नाम রাধে जपना রাধে। একবারে मेरा কৃষ্ণ নাম যত एक পাপ করে यही জীবের সাধ্য নাই सपना। তত পাপ করে হেন। राधा কৃষ্ণ নাম যদি লহ नाम বহুবার তথাপি जपना প্রেম নহে নহে অশ্রুধার मेरा কবজানি एक অপরাধ পাথরে यही প্রচুর। सपना। কৃষ্ণ প্রেম বীজ তাহে না হবে অন্তর। জয় কালী।